नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन देखत हो आपके अपन चैनल रंगो छत्तीस रंग चंपू राजा के संग। और जी हाँ संगवारी हो, आप सबो बर हम एक बहुत अच्छा कार्यक्रम लेके आथन। तुहर गोठ, तुहर बात। जी हाँ संगवारी हो, हमर कोई भी वीडियो म आप मन हा कमेंट कर सकथो, हमला बता सकथो। और हम तो यही कहिबो कि हमर सबो संगवारी मन, सबो सब्सक्राइबर मन कमेंट करे करो। और जो खास खास कमेंट रही, जो अच्छा लगही, ओमे के कुछ चुनिंदा कमेंट ला हमन सप्ताह में एक बार आप सबो के बीच लाबो। संगवारी हो, यही मोर बात रहिसे, यही मोर विचार रहिसे। और सबसे बड़ी बात कि हमर वीडियो ला लाइक करे करो, लाइक करहू तो हमर काहे मनोबल बढ़थे। और कमेंट में अपन विचार ला जरूर लिखे करो। संगवारी हो, आपके विचार ला और आपके कमेंट ला पढ़ के हम खुश होथन। हमर सबो संगवारी मन पढ़थे और हमर जोन कलाकार हे, वहू मन कमेंट ला पढ़ के खुश लगथे कि हाँ भाई, हमर वीडियो ला, हमर कार्यक्रम ला छत्तीसगढ़ वाला मन पसंद करत हे। काबर कि धीरे-धीरे हमर छत्तीसगढ़ी संस्कृति, हमर छत्तीसगढ़ी कला ला देखइया नंदावत जावत हे। और एला बनाए रखे बर हमन ये प्रयास करत हन कि आगे भी, जैसे कोई भी तीज त्योहार आवत हे, त ओकर जानकारी आप तक पहुँचान कि ये तिहार ऐसे होथे और एमे ये करे जाथे। लेकिन आज के परिवेश में, आज के सब बात में ये सब चीज़ें नहीं है, त वही सब चीज़ ला कम से कम गोठ बात के माध्यम से और कुछ फोटो वगैरह के माध्यम से देखही त अच्छा रही, ये सोच के हमन ये कार्यक्रम चलात हन। और जैसे छत्तीसगढ़ 12 माह तिहार रथे, छत्तीसगढ़ में 12 मासे तिहार रथे, तो वही तिहार ला और वही तिहार के गोठ बात ला करबो आप सबो के संग। और जैसे तिहार लगत रही, हमला कमेंट कर दू कि भैया, ये तिहार में हमर तरफ ये होथे, हमर तरफ ऐसन होथे। ये सब गोठ बात ला बताहू तो काहे ये वीडियो के माध्यम से हमन लोगन तक पहुँचाबो तो अउ ज़्यादा अच्छा रही। तो एकरे सेती हमन कहत हन कि आज से एक हफ्ता तक के हमन कमेंट ला उठाबो और वो कमेंट ला उठा के आपके बीच रख देबो कि ए भैया मन हा हमर छत्तीसगढ़ बर ये बात रखत हे, हमर संस्कृति बर ये बात रखत हे, ये सोच रखथे, ये विचार रखथे, ये बात ला हम दिखाना चाहत हन। संगवारी हो, त हमला कमेंट करे बर झन भुलहू, और आप मन हमला कमेंट करहू, ये हमला पता हे। त संगवारी हो, यही आशा विश्वास के संग हमला दो विदा। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।